जेह्ड़ा मन कलेशें च फसे दा ऐ, ओह्दे कोलों मुक्त होई जंदा। तो जिसलै कथा होई, पूरा म्हीना शिव जी ने कथा सुनी, बड़ा मजा आया। माता सती ने कथा नहीं सुनी, कथा बिच बैठी रेही, बैठी दी ऐ, बौह्ने कन्नै कक्ख नहीं होना। तुस घरा चलियै कथा च बेही जागे, सुनगे नेईं ते कुछ भी नहीं होना। सती ने सिर्फ भगवान दी कथा नहीं सुनी, 87,000 साल दा शिव जी कन्नै उसी वियोग होई गेआ। 87,000 साल शिव जी कोल दूर होने पेआ। सिर्फ कथा बिच जाइयै उ'नें कथा नहीं सुनी। तो मैं सना दा हा, इ'यां गै शिव जी ने जिसलै कथा सुनी, बड़ा मजा आया, बड़ा आनंद आया। शिव जी ने आखेआ, "उमा, किन्नी सुंदर कथा भगवान दी, किन्नी शैल कथा महात्मा ने सनाई ऐ। सुनी कथा?" आखन लगी, "महाराज, मी ते नहीं सुनी ऐ।" शिव जी ने आखेआ, "तू बड़ा बड्डा पाप करी ओड़ेआ। एह्दे कोलू बड्डा पाप कोई नहीं, जेह्ड़ा कथा बिच जाइयै कथा नहीं सुने, ते सब तो बड्डा पाप होंदा।" महाराज, करोड़ां पुन्न होन ते बंदा कथा च पुजदा ऐ, ते जे ओह् कथा बिच आनियै कथा नहीं सुनग, ते ओह्दे कोलू बड्डा पापी केह्ड़ा होग? वैसे भी पाप साढ़े कथा च मन गी लग्गन गै नहीं दिंदे। पापी बंदे दा मन कथा च नहीं लगदा, पापी बंदे दा मन पूजा पाठ च नहीं लगदा, पापी बंदे दा मन सत्संग च नहीं लगदा। इ'यां भटकदा रौंह्दा ओह्दा मन। और जिसलै थुआढ़ा मन शुद्ध होग, उसी कथा बिच बड़ा आनंद औग। तुसें अपने आप कन्नै चैक करना अपने मन गी। जे ते कथा च थुआढ़ा मन लग्गे ते समझी लैना मन निर्मल ऐ, थुआढ़ा साफ होई गेआ। जे थुआढ़ा कथा बिच बेहियै बी कथा च मन नहीं लग्गा दा ते मन पापी ऐ। पाप कथा च नहीं मन लगना। तो आखिर उस समय सती आखन लगी, "भोले बाबा, मैं नहीं सुनी। एह् कथा जेह्ड़ी महात्मा सना दे, एह् कथा तुसें बी I जंदी। आपे कुतै बेह्ल लग्गग ते में थुआढ़े कोल सुनी लैगी कलाश उप्पर।" शंकर भगवान आखन लगे, "देवी, बेह्ल बंदे गी हैनी लगदी, चाहे बंदे दी 1000 साल बी उम्र होवे, उसी बेह्ल हैनी लगदी। बेह्ल लग्गी नहीं सकदी बंदे गी।" क्यों? कि बंदा सोचदा रौंह्दा, अज्ज सुख औग, कल सुख औग, सुखें दी हीखी लग्गी रौंह्दा, सुख नहीं औंदे, लेकिन मौत आई जंदी। सुखें दी गारंटी है नहीं, लेकिन मौत दी गारंटी पक्की। तो कम्म ते मुकदे गै नहीं। असें इन्नी हारी उम्र बिच गै सारे कम्म करने ते भगवान दा नाम ही लैना। मौत ने थोड़ी इंतजार करना कुसै दा कि मी बलगी जन्नी आं, अजे तेरे बच्चे ब्होने आह्ले न, मी बलगी जन्नी आं, अजे तू भगवान दा नाम लैना, उन्न नहीं बलगना। जिस दिन थुआढ़े साह पूरे होने, उन्न तुसें उस्सै मौके चुक्कियै लेई जाना। इक साह बी नहीं फालतू लैन देना। इस करियै जेह्ड़े समझदार स्याने लोक, ओह् केह् करदे कि कन्नै कन्नै भगवान दा नाम लैंदे रौंह्दे, थोह्ड़ा अग्गू दा खर्चा कट्ठा करी लैंदे। एह् जेह्ड़ा सत्संग दी घड़ियां न, एह् अग्गू दा खर्चा ऐ। इ'यै पुन्न जेह्ड़े अग्गें कम्म औने, शरीर ते इत्थै रेही जाना, पर एह् जेह्ड़ा पुन्न करा दे, ओह् कन्नै जाना थुआढ़ा। तो शिव जी आखन लगे, "उमा, तू बड़ा बड्डा पाप करी ओड़ेआ, जेह्ड़ी तू कथा नहीं सुनी, क्योंकि कथा दा नरादर भगवान दा नरादर ऐ।" तो शिव जी आखन लगे, "ठीक ऐ सती, इस ब्राह्मण कोल कथा सुनी असें, चल हून इस ब्राह्मण गी दक्षिणा देचै, क्योंकि एह्दे कोल असें कथा सुनी।" माता सती आखन लगी, "देओ दक्षिणा, देनी चाहिदी।" क्योंकि जिन्ने धोड़ी दक्षिणा निं देओ, कथा दा फल निं मिलदा। सती आखन लगी, "देओ प्रभु दक्षिणा।" तो शंकर भगवान ने आखेआ, "हे ब्राह्मण देवता, तू सानू म्हीना इक कथा सनाई ऐ, बोलो अस तुगी केह् दक्षिणा देचै?" तो अगस्त मुनि बोले, "मी कोई दक्षिणा लेई कथा थोड़ा करा दा, मी ते अपने मजे लेई कथा करा दा, मी ते अपने नंद लेई कथा करा दा, मी ते अपने कल्याण लेई कथा करा दा, क्योंकि मैं ब्राह्मण हां, ब्राह्मण दा कर्म ऐ कथा सनाना।" शिव जी आखन लगे, "नेईं, तुस ते अपने नंद लेई कथा करा दे ओ, पर मिगी दक्षिणा देने पौनी, क्योंकि मैं कथा सुनी ऐ। जे मैं दक्षिणा नहीं दिंदा ते मिगी कथा दा फल नहीं लभदा।" फल कौन ऐ? दिक्खो, यज्ञ भगवान दी पत्नी दा नाम दक्षिणा ऐ। यज्ञ, एह् बी जग होआ दा ना, यज्ञ भगवान दी पत्नी दा नाम दक्षिणा ऐ। जिसलै तुस घरा बिच कोई पाठ करवांदे ओ, रामायण पाठ, महामृत्युंजय पाठ, भागवत पाठ, कोई भी पाठ करवांदे ओ, ते उसलै दक्षिणा दिंदे नी ब्राह्मणें गी। की दिंदे? कि यज्ञ दी पत्नी दक्षिणा ऐ, कर्म दा गै नां यज्ञ ऐ। जेह्ड़ा बी कर्म उसी यज्ञ गै आखदे, ओह्दी पत्नी दा नां दक्षिणा ऐ। यज्ञ दी पत्नी दा नां दक्षिणा ते इंदे पुत्तर दा नां फल ऐ। जिन्ने धोड़ी तुस कोई कर्म करियै ब्राह्मण गी दक्षिणा नहीं देगे, तुसें फल नहीं लब्भना। फल इंदा पुत्तर ऐ। कोह्दा? दक्षिणा दा पुत्तर ऐ फल। जिसलै तुस कोई कर्म करांदे ओ, घरा बिच कोई पाठ करवांदे ओ, ते फिर तुस ब्राह्मण दी तली पर दक्षिणा धरदे ओ, फिर फल थुआड़े कोल पुज्जना। जिन्ने धोड़ी तुस दक्षिणा नहीं देगे, ओह् फल जेह्ड़ा थुआड़े कोल नहीं औना, ओह् फल ब्राह्मण कोल गै रौह्ना। इस करियै शिव जी आखा दे, शंकर बाबा आखा दे कि ब्राह्मण देवता, मैं दक्षिणा देनी ऐ। तो अगस्त मुनि आखा दे, भोले बाबा, जे तुसें जरूरी मिगी दक्षिणा देनी ऐ, ते मिगी एह् दक्षिणा देओ कि मैं भगवान दी कथा करदे करदे बुड्ढा होई गेआ, अजें धोड़ी भगवान मिगी मिलेआ नहीं। मैं भगवान दी कथा करदे करदे बुड्ढा होई गेआ, राम कथा करदे करदे, अजें मैं राम गी दिक्खे दा नहीं। पर महाराज जी, इन्ना चिर भक्ति नहीं मिलदी जिन्ना चिर थुआड़ी किरपा नहीं होंदी, शिव जी महाराज दी किरपा नहीं होंदी। जेह्दे उप्पर तुस किरपा करो, उसी हरि भक्ति मिलदी ऐ, उसी राम दी भक्ति मिलदी, कृष्ण दी भक्ति मिलदी ऐ। इस करियै महाराज, मिगी जे तुसें दक्षिणा देनी ऐ ते दक्षिणा देओ कि जिस राम दी कथा करदे करदे मैं बुड्ढा होई गेआ, अज्ज राम गी दिक्खेआ नहीं, दक्षिणा मिगी इ'यै देओ कि ओह् राम इक दिन चलियै मेरे घर आवे ते मैं रज्जी रज्जी ओह्दे दर्शन करां। बस एह् दक्षिणा देइयै। उसी पता हा कि शिव जी जो बोलग ओह् सत्य होना। ते उस्सै मौके शंकर भगवान ने आशीर्वाद देई ओड़ेआ। उ'नें दिनें लोक भक्ति मंगदे हे, अजकल लोकें दा ख्याल पैसे च होई गेदा। इस पैसे ने गै लोकें गी भगवान कोला दूर करी ओड़ेआ, ते इस पैसे ने गै लोकें दे अंदरा प्रेम खत्म करी ओड़ेआ। अज्ज हर बंदे दी नजर पैसे आह्ले पासै ऐ, भक्ति आह्ले पासै कुसै दी नजर नहीं कि सानू भक्ति चाहिदी ऐ, साढ़ा कल्याण कि'यां होवे। कल्याण आह्ले पासै ख्याल है नहीं, ख्याल हर बंदे दा पाप आह्ले पासै ऐ कि पाप बद्ध कि'यां करचै अस। अग्गें लोक पाप कोलू परहेज करदे हे, अज्जकल लोक पुन्न कोलू परहेज करा दे कि कुतै साढ़े कोल कोई पुन्न नहीं होई जाए। पाप भामें जिन्ने मर्जी होई जान, पर एह् नहीं पता कि पाप बंदे गी घसीटियै नरक च लेई जंदा। जि'यां धोबी कपड़े गी संडी संडी मारदा ना, इ'यां जमदूत बंदे गी फिर संडी संडियै पत्थर उप्पर मारदे न। इन्ना चिर उसी मारदे रौंह्दे न जिन्ना चिर ओह्दे पाप धुचदे नेईं। पाप करने कोलू परहेज करो, पुन्न करने च मन लाओ अपना। पुन्ना च मन लाए दा होग ते राम दे चरणें च मन लग्गना महाराज। जिन्ने धोड़ी पुन्न नहीं होग, सानू कथा भी नहीं लब्भी सकदी भगवान दी। कथा च भी साढ़ा मन नहीं लगना। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह, सोच के मन प्रभु प्रेम वाला राह, चंगे चल भांडने। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह, चंगे चल भांडने। जे राम मिलन दा चाऽ, सो चंगे चल भांडने। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह, सो चंगे चल भांडने। हरि बोल। जय राधे। प्रेम दे पुजारी ते गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। प्रेम दे पुजारी ते गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। बैरी बन जांदे न अपने ही कुल दे, अपने ही कुल दे। बैरी बन जांदे न अपने ही कुल दे, अपने ही कुल दे। प्रेम दे पुजारी ते गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। प्रेम दे पुजारी ते गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। बैरी बन जांदे न अपने ही कुल दे, अपने ही कुल दे। बैरी बन जांदे न अपने ही कुल दे, अपने ही कुल दे। कोई प्रेम वाली गल तू सुना, कोई प्रेम वाली गल तू सुना। सो चंगे चल भांडने। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह, सो चंगे चल भांडने। हरि बोल। राधे। जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। जय हो। ना जाने प्रेम विच होश भुल जावेगा, होश भुल जावेगा। ना जाने प्रेम विच होश भुल जावेगा, होश भुल जावेगा। होके मार मार के तू जिंद नूं रुलावेगा, जिंद नूं रुलावेगा। होके मार मार के तू जिंद नूं रुलावेगा, जिंद नूं रुलावेगा। ना जाने प्रेम विच होश भुल जावेगा, होश भुल जावेगा। ना जाने प्रेम विच होश भुल जावेगा, होश भुल जावेगा। होके मार मार के तू जिंद नूं रुलावेगा, जिंद नूं रुलावेगा। होके मार मार के तू जिंद नूं रुलावेगा, जिंद नूं रुलावेगा। ना जाने प्रेम विच इक्को माला फेरनी, इक्को माला फेरनी। प्रेम विच पैंदी ऐ ते ख'ल्ल बी उधेड़नी, ख'ल्ल बी उधेड़नी। प्रेम विच पैंदी ऐ ते ख'ल्ल बी उधेड़नी, ख'ल्ल बी उधेड़नी। कोई प्रेम वाली गल्ल तू सुना, कोई प्रेम वाली गल्ल तू सुना। सोच के चल मन वे, बड़ा लंबा हरि बोल। सोच के चल मन वे, बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे। श्री राम जय राम जय जय राम। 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 शिव जी महाराज आखदे, शंकर बाबा आखदे, पार्वती, जेह्ड़ा इस पृथ्वी पर इक बारी राम आखदा ऐ, मैं उसी तिन्न बारी प्रणाम करना। शंकर भगवान ने आखेआ, राम आखदे कदें कंजूसपना नहीं करदा। इक बारी राम आखगे, अगर 100 बंदा बैठे दा ते इक बारी राम थुआड़ा 100 बारी भगवान दे खाते च चढ़ा दा। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। उत्थै कंद मूल फल खाद्धे। कैली? जेह्ड़ा बंदा भगवान दे निमित्त कर्म करदा ऐ, भगवान गी ओह्दी चिंता बनी जंदी ऐ। महाराज, जि'यां तुस भगवान दे निमित्त कर्म करा दे, भगवान कोलू भगवान गी मंगना, भगवान कोलू कोई चीजां नहीं मंगनी, भगवान कोलू फल नहीं मंगना। भगवान ने गीता च आखे दा ना, जेह्ड़े फल मंगदे, ओह् बड़े घाटे च रौंह्दे। भगवान कोलू केह् मंगना? भगवान, मी अन्ना बंदा, इस संसार च पेदा, मेरी बांह् फड़ियै उस रस्ते मिगी पाई ओड़ो, जेह्ड़ा रस्ता थुआड़े घरा गी जंदा ऐ। भगवान, मिगी उस रस्ते लेई जाओ, जेह्ड़ा रस्ता थुआड़े बैकुंठ गी जंदा ऐ, जेह्ड़ा रस्ता थुआड़े गोलोक धाम गी जंदा ऐ, जेह्ड़ा रस्ता थुआड़े साकेत धाम गी जंदा ऐ। भगवान, मैं कुछ नहीं जानदा, मैं जो भी कर्म करां, ओह्दा फल मिगी तुस मिलो। चीजां मंगियै केह् करगे अस? इत्थै रौह्ना थोड़ी ऐ, जेह्ड़ियां चीजां मंगदे रौह्चै। भगवान गी मंगगे, सब कुछ लब्भी जाना। दिक्खो, महात्मा ने केह् मंगेआ? कुछ मंगेआ? महात्मा ने मंगेआ, "मेरे घर राम आने चाहिदे।" ते आए ओह्दे घर, आए न। अस मंगदे गै नेईं राम गी, ते राम कि'यां साढ़े औग? अस मंगदे गै नेईं राम गी। अस राम कोलू बस इ'यां गै निक्की निक्कियां चीजां मंगी लैन्ने आं। जि'यां बच्चा रोंदा ते अस टाफी कन्नै पतेआई ओड़ने। इ'यां गै भगवान बी केह् करदा, जिसलै तुस ओह्दा नांऽ लैंदे ओ, तुसें निक्के निक्के सुख देइयै पतेआई ओड़दा। तुस सोचदे ओ, "खरे एह्दे बिच गै मड़ा, एह् कुछ बी नेईं ऐ।" भगवान कोलू भगवान गी मंगेओ ना, सुख तुसें तुप्पग, सुख थुआड़े घर अपने आप आनी बड़ग, शांति थुआड़े घर अपने आप आनी बड़ग। तुस भगवान गी मंगा करो। तो शिव जी महाराज कथा सुनियै जिसलै जान लगे, दक्षिणा देइयै नंदी पर बैठे, वापस कैलाश उप्पर जान लगे। इ'यां मन बड़ा खुश, मना विच राम बस्सी गेदे, सीताराम बस्सी गेदे। ते शिव जी ने आखेआ, "उमा, तू बड़ी बड्डी गलती कीती, बड़ा बड्डा तू पाप कीता।" आखन लगी, "केह् महाराज?" "तू म्हीना इक कथा विच बेही रेही, इक बोल भी नहीं सुनेआ कथा दा, बस लोकें दे मूंह गै दिखदी रेही।" और जि'यां इक बारी जमदूतें दा फोटो लग्गे दा हा, ते ओह् फड़ी फड़ियै ते बेलने च पीटदे जा दे, कुसै अग्गी च सुट्टदे जा दे, कुसै गी तलवारां मारा दे। ते इक बुड्ढी आई मेरे कोल, आखन लगी, "ओ जिंदर," महां, "हां जी।" "एह् कैह्ली ने इ'नेंगी